राम नवेर दिनवा हे राम नवेर दिनवा तमाई मोरी देली दार सनवा राम नवेर दिनवा मैया मोरी देली दार सनवा राम नवेर दिनवा अरे नवे गो चुनरिया लेके आहो करी ले पूजनवा ए राम नवे कलशवा। अच्छा सतीश बाबू और नीतीश बाबू ए जबानी का कि घरे उरे गइल बानी ए जे वहां से नहीं खई। अच्छा तनी महफिल में रह के चाहिए आ दोनों भाई अगर उपस्थित बानी तो तनी दल में आई एगो माला से हमनी के सम्मानित करब जा का है आई सतीश बाबू और नीतीश बाबू दोनों भाई तनी आई एगो माला से हमनी के सम्मानित करब जा काहे के ये आज रवा सब के दिन है हमरा विकास डॉक्टर दाऊद नगर आ लक्ष्मण भाई रुका तो एगो तोहरो हमनी के बुलावे में अथक सहयोग बा तनी सम्मान ले आओ बबुआ हार्दिक हार्दिक स्वागत बा। हाँ सतीश बाबू है तनी ताली बजा के स्वागत रवा सब करब। तनी श्राद्ध किसे कहते हैं? गरुड़ पुराण में लिखल बा कि श्राद्धा इदम श्राद्धया, श्राद्धा इदम श्राद्धया यानी आज परिवार के द्वारा जो कुछ भी दान कइल जाई, जन्म में अन्न दान होके, धन दान होके, वस्त्र दान होके, जो भी दान कइल जाई श्रद्धा से, जिस श्रद्धा से दान की हुई वस्तु को ही श्राद्ध कहते हैं। इन की माई मरली बाबूजी मुअले बहुत बहुत रुपया का पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन नमस्कार करतनी जा। विचार करी माई बाबू मुअले 10 लाख खर्चा भई अब यहाँ हिसाब होता तो कपार धोइले बनी कहने रे 10 लाख पानी में छोड़ गए तो कइला से कोनो फायदा नहीं। श्राद्धा इदम श्राद्धया आज सतीश बाबू नीतीश बाबू कार्यक्रम के ना करौती तो केहू द्वार पर शिकायत करे ना आई कि रवा काहे ना माई के क्रिया में गौ नहीं गौनी केहू शिकायत करे ना आई। लेकिन यहाँ का श्रद्धा रहे कि हमरा माई के मरला में श्राद्ध में कुछ भाव भय भंजन होई आ कुछ जन मनोरंजन तब रह गई कि लोग हजारों लोग जन्म लेला मरेला लेकिन सभे के अइला गइला में राम नाम के चर्चा ना होला। वो सौभाग्यशाली होले पुण्यात्मा होले जेकरा अइला गइला में राम नाम के भगवत चर्चा होला। आ नीतीश बाबू ने की काई अगर आवाज हमार सुने तो की तो हो के चले तनी को दोनों भाई के स्वागत हमनी के क देव जा त तनी भा लागी बबुआ कि नवे गो चुनरिया लेके अरे करिले पूजनवा ए राम नवे कलशवा ए राम नवे कलशवा तो ऊपर